presented by Rajaji Films. हाँ करे खातिर हमारा तलाश सिपाही के जज भेजैले बा। करे खातिर हमारा तलाश सिपाही के जज भेजैले बा। अरे कोई देनी मडरा बारे जनुआ तरा घोपुर थाना मा धैले बा। अरे कोई देनी मडरा बारे जनुआ वैशाली थाना मा धैले बा। हाँ हाँ बाहुबली बनत रहे अपने आप के ज्यादा, मारे के हमारा न रहे इरादा। हाँ हाँ बाहुबली बनत रहे अपने आप के ज्यादा, मारे के हमारा न रहे इरादा। मिलल सुकून कई देनी खूना, हमारे से गलती कैले बा। मिलल सुकून कई देनी खूना, हमारे से गलती कैले बा। अरे कोई देनी मडरा बारे जनुआ महनार थाना मा धैले बा। अरे कोई देनी मडरा बारे जनुआ त हाजीपुर थाना मा धैले बा। हाँ हाँ दिल रहे धमकी घुस के मारम घर में, ओहे दिन से गरल रहे सरबा नजर में। हाँ हाँ दिल रहे धमकी घुस के मारम घर में, ओहे दिन से गरल रहे सरबा नजर में। छोरे खातिर पर भारी से राजा राजीव बात कैले बा। छोरे खातिर पर भारी से हाकिम राजीव बात कैले बा। अरे कोई देनी मडरा बारे जनुआ बख्तियारपुर थाना मा धैले बा। अरे कोई देनी मडरा बारे जनुआ त पटना थाना मा धैले बा। Rajaji Recording Studio, Paharpur, Raghopur, Vaishali.